रो असर। आपां रा यार दोस्त बारे बैठ्या बाजार में, आपने बोलिया कि कठे जाओ, बोले जागण में जाओ, बे भी उठ रवाना हो गया। सही है ना? क्योंकि आपां खुद सत्संग में रवाना विया, तो बे दोस्त भी आपां रे सागे रवाना हो गया। यार, आपां एक बार भी दुकान पर जाता 8:30 बजे, आपकी ध्यान किधर है? आपकी दुकान। तो थांके सागे कोई रवाना कोनी होता, बोले, तेरो काम है, तू अकेलो ही कर। संगति को असर अतो जोर है। एक बार एक भंवरो बाग के मांय जा रियो तो, एक भंवरा बाग में जा रियो तो, रस्ते के मांय बीको मित्र हो, मित्र को घर, बीको मित्र कुण? गोबर मारे बीने कांई बोले? कांई बोले? झुंझलियो, झुंझलियो। म्हांके मारवाड़ में बोले गिंडोड़ो। और थे बोलो झुंझलियो। वो झुंझलियो बोल्यो, रे भंवरा भाई, कठे जा रियो? बोले, मैं बगीचा में जा रियो हूँ, फूल लेबा ने, फूल सूंघबा ने। बोले, नहीं, मैं तो मेरी गोबर में मस्ती में जिंदा हूँ और मेरी हस्ती यहीं तक सीमित है। तो भंवरो बोल्यो, रे एकाध दिन मेरे बगीचे की मस्ती देख ले। वो झुंझलियो बोल्यो, ना, तेरे बगीचे में फूल अजब अजब तरीका रा है, मैं उलझ जाऊं, मैं तो गोबर का फूल में ठीक हूं। बोले, एक बार चाल। सज्जनों, देखो संगति का असर, भंवरे के कहने से झुंझलियो रवाना हो गयो। बठे गयो बगीचा का में, बड़ा बड़ा फूल देख लिया, एक बड़ो फूल गुलाब रो, अर वो झुंझलियो जार गुलाब का फूल में बैठ गयो। और अतो मोहित हो गयो साहब, गोबर की खुशबू लेबाळा ने गुलाब को फूल मिल जावे तो कांई चावे बजे। सबसे बड़ी कृपा अपने ऊपर है माता पिता और गुरु भगवान की। बहुत बड़ी कृपा हुई है जब माता पिता और गुरु भगवान अपने को मिले है। और माता पिता री कृपा सूं शरीर मिल गयो और गुरुदेव की कृपा सूं आपां ने भगवान की भक्ति मिल गई। आज आपां घर छोड़ के यहाँ आए, लाखों की नींद छोड़ दी, लाखां रो मकान छोड़ दियो, सिर्फ भगवान के भरोसे कि करे जो म्हारो सांवरियो, सब आछो आछो करे। यार, भगवान कभी बुरा नहीं करता साहब। लोग बोले कि भगवान खोटो करे, नहीं, भगवान कभी खोटी नहीं करे। राम किसी को नहीं मारे, नहीं हत्यारो राम। अपने आप चल्यो जावसी नर कर कर खोटे, कर कर खोटे, कर कर खोटे। आदमी तो अपनी करनी से जाता साहब, भगवान बुरा नहीं करता। मंच पर ले जार माला पहरावे तब तो कोनी बोलां भगवान बुरो करियो, म्हारे फूलां की माला गळा में घाल दे। हाँ यार, शाम रा 15 रुपया की शीशी पियोड़ो टल्ला खाता हो जणे बोले राम जी खोटी करी, क्यों तो 15 रुपया आता अर क्यों गंगानगर को पाणी पीतो हो। पछे दो चार जणा पकड़ी घरां ले आवे, बोले काकी तेरो काको आयो। बोले मैं तो अडीक री हूँ, म्हारो पूनम को चांद 3 घंटा हूँ गायब है। बोले तेरो पूनम को चांद पकड़ी ने। तो भगवान कभी खोटी नहीं करे साहब, भगवान तो सब चोखो ही चोखो करे। आज अपन राजासर पंवारां की धरती पर गौ माता की कृपा से आए तो भगवान ने बहुत सुंदर अपने वास्ते समय दियो है। देखो बारिश की 2-3 घंटा पहली मन में टेंशन हो कि कार्यक्रम वेला कि नहीं वेला, लेकिन भगवान ने मंजूर है कि मेरी गौ माता की सेवा करने के लिए सेवक आए हैं, तो वो डिस्टर्ब नहीं हो जावे। तो भगवान अपनी वो मोटर बंद कर दी कुछ समय के लिए। अने मैं तो सांवरा सुबह तक बंद राख। आज गौ माता रे वास्ते दान भी इकट्ठो करवाणो, बहुत बढ़िया सेवा है यहाँ गौ माता की। तो आइएगा, ये दुनिया में आया हो तो अपने शरीर को भगवान की भक्ति में लगाओ। जीवन भर अपने को धंधा करना, व्यवसाय करना, बिजनेस करना, थारी म्हारी करनी, चुगली करनी है, लेकिन कुछ समय अपने को भगवान के लिए लगाना है। राणी रूपाबाई जिन समय आपरा पतिदेव नुगरा की संगति में जार बैठ गया, उन समय राणी रूपाबाई आपरा पति ने पाछा बुलाया, बोले पतिदेव आओ। बोले कठे चालां? बोले भगवान की भक्ति में चालो। बोले भक्ति में बैठवाऊं, आदमी रो जीवन को सुधार वे, तो जीवन कब सुधरे, कियां सुधरे? राणी रूपाबाई। गौ माता, परमपिता परमात्मा, माता पिता सतगुरु भगवान के श्री चरणों में वंदन, प्रणाम, आदेश। आज की भक्ति में पधारे सभी पिता तुल्य बुजुर्गगण, माँ जगदम्बा की स्वरूप सभी मेरी मातृशक्तियाँ, माताएं, बहनें, मेरे भारत देश के भविष्य युवा साथियों गण एवं आज की भक्ति में पधारे मोतियों से महंगे अनमोल रत्न, अपना अमूल्य समय अपनी गौ माता के लिए हाजिर किया। परम गौ भक्त गौ रत्न श्रीमान ओम प्रकाश जी जोशी जी, बिकमसरा, काठमांडू। एक बार जोरदार ताली बजा के साहब का स्वागत कीजिएगा। श्रीमान इंद्रचंद जी, आपको एवं आपके पूरे परिवार को, जोशी जी आपके पूरे परिवार को वंदन प्रणाम। गुरुदेव तकनाथ जी महाराज हमेशा आपके ऊपर छत्र छाया राखे, गौ माता हमेशा आपने स्वस्थ राखे, दीर्घायु राखे। ऐसी मंगल भावना आपके दिल में गौ माता के प्रति है। रहेगी। सभी राजासर गांव की ओर से आप सभी मेहमानों का बहुत बहुत स्वागत, साधुवाद। प्रेम से बोलिए श्री गौ मात की, बोलो श्री कृष्ण कन्हैया लाल की, संत श्री तकनाथ जी महाराज की, बोलो सिद्ध जसनाथ जी महाराज की, गुरुदेव श्री पंचमनाथ जी महाराज की, बोलो माता पिता गुरु भगवान की, भारत माता की, बोले इंद्र भगवान की, बोलो जगदम्बे मात की, अपनी अपनी कुलदेवी मात की, वीर तेजाजी महाराज की, बोलो रामसा पीर बाबा की, श्री देशनोक करणी दरबार की, खाटू नरेश की, बोले सालासर दरबार की, श्री गोरखनाथ जी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद। जका भी जयकार लगायो बाने बहुत बहुत धन्यवाद। अर जयकारो नहीं लगायो बाने धन्यवाद की जगह अहमदाबाद। अर कई लगाणो नहीं चावे तो बाने छोटो मोटो हैदराबाद। क्योंकि म्हारे मारवाड़ को नियम है कि घरे आयोड़ा मेहमान ने खाली नहीं भेजणो। आया हो तो कीं न कीं लेके जाओ। क्यों, जो भगवान के घर में आके भी जयकारा लगाता ना, जो भगवान के घर में आके जयकारा लगाता है, समझो उसकी मस्ती जिंदा है। जयकारो लगाने से आदमी मस्त हो जाता है। कई आदमी खाने के बाद मस्त होता है, बोलो खाणो जीम लियो, बहुत मस्ती हो गई। जयकारा लगाणो जो शरीर में मस्ती जागृत हुवे। जयकारा वही लगाता जिसके घट में मस्ती जिंदा है, और जिसके चेहरे की मस्ती जिंदा है, समझो उसके शरीर की हस्ती जिंदा है। और जयकारा नहीं लगाता है, समझो वो भगवान से जबरदस्ती जिंदा है। हाँ, वांरो आधार कार्ड कठे अलमारी के मां पड़्यो और भगवान की नजर कोनी पड़ी बांके माथे। तो बड़ा प्रेम हूं एक बार हाथ जोड़कर जयकारा लगाएं। बोलो श्री वेद लक्षणा गौ मात की, बोलो तकनाथ जी महाराज की, सिद्ध जसनाथ जी महाराज की। जय हो, जय हो, सभी भक्तों की जय हो, राजासर गांव की जय हो, भीकमसरा गांव की जय हो। जैसे वीर पुत्र ओम प्रकाश जी जोशी जी जैसे सूरवीर रत्न पैदा हुए इस धरती पर। गौ माता के लिए बहुत बड़ी आवाज, जिनका अभी आपके हाथों से, गुरुदेव के कर कमलों से उद्घाटन हुआ। आपने गौ माता के लिए जो आवास बनाया, गौ माता हमेशा आपने स्वस्थ राखे, दीर्घायु राखे, आनंदित राखे, अन्न धन के भंडार आपके घर में भरे हो, आपका घर खुशियों से फले फूले। हैं? कांई चावे? जो आदमी रोजीना सर्फ लगार माथा के स्नान करे और बीने कोई डव शैम्पू की पुड़ी दे दीवे, तो वो इयां कर कर मसले माथा ने, अरे भाई, कांई शैम्पू मिल गयो। तो जो गोबर में मस्ती करबाळो बीने गुलाब मिल गयो, वो तो साहब सो गयो बठे। दोपहर होगी, भंवरो बोलियो, झुंझले उठ। बोले, ना, you are do not disturb, मैं स्लीपिंग कर रहा हूं। 4 बज गई, उठ घरां चालां। बोले, ना, अब तो बंदा यही खाट लगा के सोएगा। वो गुलाब का फूल में ही सो गयो। शाम की 6 बज गई और भंवरो भंवरा के घरां गयो, ए झुंझलियो गुलाब का फूल में सो गयो। 7 बजी, दिन अस्त वियो और फूल सिमट गयो। रात भर वो झुंझलियो गुलाब की खुशबू में मोहित हो गयो। सुबह की 4 बजी बाग रो माली आयो और फूल ने तोड़ लियो और तोड़ के घरां ले गयो। ए बी फूल की बणाई माला, यार बीच में झुंझलियो सूतो, यार सुई घाली बीच में, यार झुंझलिया को कर दियो पोस्टमार्टम। माला बणाई, माला चढ़ाई महादेव जी रे गळा में। देखो, संगत करी भंवरा की, मिल गयो फूल, फूल से मिल गई माला, माला में वेगो पोस्टमार्टम, और पोस्टमार्टम होते ही बण गई माला, माला चढ़ गई महादेव जी रे गळा में। देखो, संगति का कितना असर होता है। अच्छे री संगत करोगे तो महादेव जी के गळे में गया। पूरे दिन महादेव जी रे गळा में रियो, चारों तरफ नाग, बीच में झुंझलियो सो रियो है। और नाग वीरो पेरो लगा रियो है। शाम रा दिन अस्त वियो, पुजारी जी आयो, माला महादेव जी रे गळा सूं निकाली, माला ने पैकेट बणायो और गंगा जी में। एक दिन में उस भाई की मुक्ति हो गई। साहब, इतने संगति का असर होता है। चोखे आदमी के संग बैठेंगे तो मुक्ति हो जाएगी, और बुरे के साथ बैठेंगे तो पीछे मुझे पता नुक्ति करने वाला भी कोई नहीं मिलेगा, कोई बूंदिया भी कोनी करे। हाँ, कोई तानसेन खिलाबा वाळो कोनी मिले धरती माथे। इसलिए संगति का असर है। राणी रूपाबाई बोले, हो जाओ संत, सुधारो थारी काया, संत बणो। संत जरूरी नहीं है भगवा पैरणो वो संत वे। आदमी रा विचार, आचार, संस्कार, व्यवहार, वो संत की प्रवृत्ति का होता है। प्रणाम करबो जाणे, झुकणो जाणे। झुकता वही है जिसमें जान होती है। अरे अकड़ना तो मुर्दे की पहचान। जिस आदमी को झुकणो आवे ना, माली लिखमीदास जी महाराज हुआ नागौर की धरती पर, माली समाज अमरपुरा में। लिखमीदास जी महाराज ने लिखा है कि नरमाई में बहुत नफो, करड़ाई में घणा कांटा, यार कड़ाई करी राजा रावण बींका राम जी काढ़ दिया, राम जी काढ़ दिया आंटा। राम जी तो काढ़े काढ़े, अभी गवर्नमेंट भी काढ़े आंटा। साल में एक बार रावण को पूतळो बळावे और बीने चौराहे माथे खड़ो कर कर बींका फटीड़ा बोलावे, बोले अनीति करे जी और ए ढंग वे। कभी अनीति मत करना, कभी अहंकार मत करना कि मेरे से बड़ा कोई धरती पर नहीं है। धरती पर राजा रावण सूं बड़ो भी धरती पर हो, जिने मरणो पड़्यो। राजा रावण ने भी मरणो पड़्यो धरती माथे। नीम रो पत्तो कड़वो वे, लेकिन नीम रे जो फळ लागे वो मीठो वे। बीं में कुण तो मिश्री नाखी, कुण शक्कर नाखी, लेकिन देखो भगवान की माया देखो आप, प्रकृति की माया देखो आप। इसलिए बोलते हैं गॉड is great, भगवान महान है। अब लोग बोले मनी is great, पैसा महान है। पैसो महान नहीं है, पैसा ने पैसे री जगह लगावे तो महान है। आज जोशी जी, इंद्रचंद जी खूब लक्ष्मी ने कमाई और लक्ष्मी ने लक्ष्मी री जगह लगाई। आज आंरा नांव री ताळी बाजे, आंरा नांव रा जय जयकार आवे। क्यों है कि पैसो कमायो और पैसे ने पैसा री जगह लगा रिया। आज पूरा परिवार कुल कुटुंब रो नाम अमर है। और जुगों जुगों तक इतिहास इनका गवाह रहेगा, चांद सूरज रहेगा जब तक इनका नाम धरती पर अमर रहेगा। साहब, पैसा ने पैसा री जगह लगावा, पैसे ने अलमारी में ठूंस ठूंस के भरणो कोई पैसो कमाणो नहीं है। पैसा ने पैसा री जगह लगाणो बीने है कमाणो, बाकी तो लोग सफाखाना में भी लगावे। मने बताओ, हॉस्पिटल में लोग 2 लाख रो ऑपरेशन करायो, कोई ताळी बजाई बारे आया बाद में? कोई नहीं बजाई, अपणो कर्म लगाणा पड़ी। करोड़ों रुपया लोग सफाखाना में लगावे, एक इंजेक्शन लाखों रुपया को आवे, बारे आया पछे कोई बोली गौ माता की जय हो? कोई नहीं बोले। इंजेक्शन लगाणो पड़ी, डॉक्टर ने बोल दिया, नहीं, ये नहीं लगाओगे तो जाओगे, डरतोड़ो लगावे। डॉक्टर साहब, वो इंजेक्शन थोड़ो छूट मिलेगी 12.5%? बोले, नहीं, 18% भी कोनी मिले, लगाणो पड़सी। हाँ, तो पैसो केवल आदमी रो कारज सरा सके, और पैसा ने चोखी जगह लगाओ तो नाम अमर करा सके। पैसा में इतो पावर है। बाकी तो पैसा हूँ मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। पैसे से मूर्ति मिलती है, भगवान नहीं मिलता। पैसा हूँ बिछावणो मिले, लेकिन नींद कोनी मिले। पैसा हूँ रोटी मिले, लेकिन भूख नहीं मिले। पैसा हूँ पुस्तक मिले, लेकिन ज्ञान नहीं मिले। पैसा हूँ मिनख मिले, लेकिन इज्जत नहीं मिले। पैसा हूँ कपड़ो मिले, लेकिन चरित्र नहीं मिले। पैसा हूँ चश्मो मिले, लेकिन आंख्यां नहीं मिले। पैसा हूँ कांच मिले, लेकिन मुंडो नहीं मिले। कांच घणो ही चोखो है, लेकिन मुंडो खुद रो खांगो वियोड़ो तो वो कांच रो कांई दोष है? चेहरा तो तेरा खराब है भाई, तू तानसेना खा खार मुंडा ने कर दियो है, गंदी नाली वाळो मुंडो हो जा। यार बोले, नहीं, कांच, मेरे घर में तो कांच खराब है। कांच खराब नहीं, तेरा थोबड़ खराब है, थोबड़। हैं? बारे चश्मो लागियोड़ो रेबन को और कहे, नहीं सर, चश्मा खराब है। चश्मा खराब नहीं, तेरा आंखों का डोल खराब है, डोल। अब आंख रे मांयने तो खुद रे सरसों को गोचो लागियोड़ो और बोले, नहीं सर, रेबन का चश्मा, रेबन ने तो डुप्लीकेट चश्मा बना दिया। चश्मा तो ओरिजिनल है, लेकिन अंदर का डोल है भी। ओहो! अरे होई जावो संत, सुधारो थारी काया जी। अरे अपणा धणियां रा मार्ग चीणा म्हारा रावळ माल। अरे समझोड़ा वो तो संतों रे मार्ग चालो रे। पड़ियोड़ो है। हाँ, इसलिए काम आदमी ने खुद ने पैसा री जगह लगाणो पड़े। रूपाबाई समझावे, बड़ो प्रेम सूं कह्यो आपणा पति ने, प्रेम में इतना भगवान राजी है। हे हे, अरे भरी रे सभा में मालजी झूठ मती बोलो रे, ए जी, ओ जी। अरे पत्थर पंचों में थारी जावे जावे रावण मोल। भरी रे हाथों या मोलजी झूठा मती, कूड़ा मती, कूड़ मती। अरे चोखा चोखा बोलो रे जी। पत्थर पंचों में थारी जावे मोरा रावण माल। होई जावो संती हुदारो थोरी काया। ए जी, ओ जी। हे हे। ऊंडा ऊंडा, अरे ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरियो, ए जी। अरे तेरूड़ा रो थाक कोनी लाग्यो, लाग्यो रावण माल। ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरियो जी। तेरूड़ा रो थाक कोनी लाग्यो रे रावणी मोल, रावणी मोल। होई जावो आदि हुदारो थोरी काया, ए जी। अरे होई जावो आदि हुदार लेनी काया, जी, ओ जी। ओहो। अंतिम बात लिखी, आप सभी किसान पुत्र, हम सभी धरती पुत्र हैं। अरे उजड़ी खेतां में मालजी बीज मती बावो रे। अरे उजड़ी खेती में बीज मती बावो रे। ए जी। अबे तो लगन ले भाई, खासा टाइम बीत गो। ए हासल हाथ कोनी आवे रावण माल, माल। अरे हो जा रे संती सुधार ले अबे काया ने जी, ए जी। आदेश। ओ पराई नारी ओ चैन कटारी, अरे पराई नारी ओ चैन कटारी रे, रूप देख मती रीझे रे भाई मारा, पर घर प्रीत मती कीजे। ए जी पराई नारी वो चैन कटारी, पराई नारी वो चैन कटारी रे, रूप देख मती रीझे रे भाई मारा, पर घर प्रीत मती कीजे। ओ जी। बोलो सिद्ध जसनाथ जी महाराज की, बोलो तखतनाथ जी महाराज की, गुरुदेव श्री पंचमनाथ जी महाराज की, गौ माता की जय। जय श्री राम। बोलिए जय जय श्री राम। संत शिरोमणि एक वाणी के मांय लिख'र गया, बोल्या,